अरे घूंघटा के सिस्टम हटा देलियो मैया गे, घूंघटा के सिस्टम हटा देलियो मैया गे, हटा देलियो मैया गे, हटा देलियो मैया गे, हटा देलियो मैया गे, हटा देलियो मैया गे। सिस्टम हटा देलियो मैया गे, घूंघटा के सिस्टम हटा देलियो मैया गे, घूंघटा के सिस्टम। हम कहतनी कि एगो नया नया लड़की के शादी भइल, आ शादी भइल ना भैया, तो देखी जब वो अपना ससुरारी गईले आ जब ससुरारी से घरे अइले त उनकर माई पूछत कि रे बेटी बताव ना ससुरारी से आइल बाड़ू, ससुराल के समाचार सुनाओ। आ देखी आ कैसे पूछत तारी, कि रे बेटी ससुरारी से आइल बाड़ू, बतावा ना ससुरारी के हल समाचार, तहर सास कैसन बाड़ी, ससुर कैसन बाड़ी, भासुर जेठानी कैसन बाड़ी, ननद कैसन बाड़ी, सब कुछ ठीक हो ना? तो कहली ह कि रे माई का कही, जब से हम ससुरारी गईनी ह ना हमार त जियल मुश्किल हो गइल। कहनी कि काहे रे, का कही रे माई, हमरा त दिन रात में घूंघटे में रहे रहे के पड़त, ए घूंघटे में रहे के हमरा पड़ेले। अरे माई जरा तरु इतना गर्मी लागत, इतना गर्मी लागत, हम तनको सोचली ना कि हई घूंघटवा के तनी हटाई, जैसे हटावल हम चाहतनी तब तक हमार सासू मां दरवाजा पर समझ तरी हे कन्या बड़का भैया, फिर हम घूंघट में आ जातनी। फिर तनी चाहतनी कि अब हटाई, तब तक फिर हमार सासू मां कहतरी हे कन्या मंझला भैया, फिर घूंघटा में आ जातनी। जब तनी से हटावे तो फिर कहतरी हे हे कन्या संझला भैया। अब तो हमार हालत खराब हो गई जन तर माई, हम सोचनी हो कि घूंघटा के हम सिस्टमे हटा दी। त माई करे रे बेटी ऐसन ऐसन का कहलू ह? त बिटिया करे के माई जानत तारू हम का कहनी, हां सुन ना माई। माई कहत रे के बेटी जल्दी बता ना, तोरी बात सुने खातिर हम करेज फाटत। त बिटिया कहली ह के रे माई सुन ना, अरे घूंघटा के सिस्टम हटा देलियो मैया गे, घूंघटा के सिस्टम हटा देलियो मैया गे, हटा देलियो मैया गे, हटा देलियो मैया गे, हटा देलियो मैया गे, हटा देलियो मैया गे। सिस्टम हटा देलियो मैया गे, घूंघटा के सिस्टम हटा देलियो मैया गे, घूंघटा के सिस्टम। माय कहलकै कि गे बेटी आखिर घूंघटा सिस्टम हटैना त हटैना कैसे करके जाने ही मैया, सुन न एकरो हटावे हमरा बहुत दिमाग लगावे पड़ले। करके गे बेटी तनी हमरो फार्मूलवा बताओ न। त बेटिया कहे छै के मैया अरे हमरो ससुर जी के चर चर को बेटावा, हमरो ससुर जी के चर चर को बेटावा, चर चर गो बेटवा मैया, चर चर गो बेटवा। कल के आए बेटी त के सबके बहुत ज्यादा मान सम्मान दहे कि रोज उठ के प्रणाम करे करके मैया आगे सुनहीन हमें की कहिए हम जे कहलियन मैया ओह तोर बेटिया के बहुत नाम भर लग के बेटी जल्दी बताओ। तो बेटिया कहे छे के मैया अरे हमरो ससुर जी के चर चर गो बेटवा अरे चारों के अलग करा देलिए मैया के घूंघटा के सिस्टम हटा देलिए मैया के घूंघटा के सिस्टम हटा देलिए मैया के घूंघटा के सिस्टम। घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के तनी हटा द वाह इतने ना कि कहत रे कि घूंघटा के सिस्टम हटा दिलियो मैया के ए मैया कि हम सब घूंघटा के सिस्टम हटा देनी हो। तो बेटी कहल माई कहत रे बेटी आखिर हटैलू तो हटैलू कैसे आखिर कैसे हटैलू हो। कहतरी कि रे माई सुन न कैसे हटौले बानी इतने ना और हमरो ससुर जी के बड़े बड़े खेतवा हमरो ससुर जी के बड़े बड़े खेतवा बड़े बड़े खेतवा मैया बड़े बड़े खेतवा हमरो ससुर जी के बड़े बड़े खेतवा। मैया कल के आए बेटी ता आर 2-4 बीघा खरीद ली की कल के पागल होली मैया आगे सुनही न हमें की कैलिए कल के बताओ बेटी बताओ कल के हमरो ससुर जी के बड़े बड़े खेतवा कल के जाने मैया जब हमें छतवा पर चढ़िए न तो उधर से हमार ससुइया उधर से हमारी ननदिया उधर से हमार भैंसुरा ससुरा सब के जाने छ कनियान जहां तक नजरिया जाए छ न वहां तक अपने है। जाने छी मैया हम की कैलिए क्योंकि बेटी जल्दी बताओ ना क्योंकि मैया अरे हमारो ससुर जी के बड़े बड़े खेतवा और सब है के हम बेचवा दिलिए मैया के घूंघटा के सिस्टम हटा दिलिए मैया के घूंघटा के सिस्टम हटा दिलिए मैया के घूंघटा के सिस्टम। घुटुर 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 चढ़ गया ऊपर रे अरे चढ़ गया ऊपर रे अटरिया पे लोटन का कबूतर रे। मैया कल के आए बेटी आर कुछ कहनी बेटिया कल के मैया अभी तो जे मेनका बात बाकिए छौ कल के जल्दी बताओ बेटी कल के जाने छी मैया सुनी न। अरे हमारो सासुइया के बड़ी बड़ी बोलिया हमारी सासुइया के बड़ी बड़ी बोलिया बड़ी बड़ी बोलिया मैया बड़ी बड़ी बोलिया। घूंघटा के